भाई तो नमस्कार प्रणाम, फिर से मेरे को वीडियो लेकर लिया शीशा के ऊपर वीडियो पूरा गांव फाड़ छिनार एक साथ होवेला, ठीक है। तो तुम चैनल को सब्सक्राइब करो बेटा मत क्लिक करके, काई चैनल पे से फाड़ छिनार वीडियो मिलता है, वीडियो स्टार्ट करिए। अभी मजा आएगा ना। देखी बहन चो तोरा का मतलब है केकरो से मजा उठाओ बहन चो बेलना उलना हुर लेते। केकरा से तो मजा उठे में पहुना में नहीं हो दांत लगे। केकरा से तू गणिया मरही गे भतरे नहीं हो दांत लगे। डीजे मुलायम सिंह नैहर में तोहरा चीज हल तारा सादनियन बाट लगे। देखी बहन चोदी पगला गेले है ओकर नैहर में बहन चो बाटल रहे चाहे चाटल रहे तोरा का मतलब है। नैहर में तोहरा चीज हल तारा सादनियन बाट लगे। ए लौड़ा के झाट के बच्चे कोची बोले आगे बोलने बहन चो तन बकचोदी के गान के रस निकालबो। केकरा से तो मजा उठे में पहुना में नहीं हो दांत लगे। अच्छा बहन चोद एक बार देहन निहुर के ओवर मर्दाना बहन चोद हेरे तो समझ में आई तो दांतल हो कि पजल हो कि नहीं। तू काहे लड़वे थी लौड़ा के झाट तोरे पेल लेगो का बहन चोद। केकरा से तो मजा उठे में जब भतरे नहीं हो दांत लगे। हमारे से पेला वहाँ गे छौड़ी तोर भतरे हो गण चाट लगे। भोसड़ी के बाप डांसवा तो बड़ी मस्त करेंगे बकचोदी, मन करो ने के मारवा सम अपन गणिया मरवा लेगे। आर सोखबा ओ आबो ते जब छू लेतो तो ओकर छुटकाही जे हो जतो 10 करम भी। आगे बकचोदी बननी जी दिख झार भाग बकचोदी ने पेले मन हो। कैसे तोरा पूरै तोगे छोड़ी जवनिया के सारा धा। आगे बापा चोदी सही तो कहे तो आशीष भाई कैसे पूरे तो बहन चोदक नौ जलवे ने काम करो यो की पेले ले। आगे कमे उम्र के मिल लगे छोड़ी तोहरा मारा दे। अच्छा रे बहन चोद अब हमरा समझ में एलो ना लगा बकचोदी के कमे उम्र के मिल गेलै इसीलिए रा पेल ने सही से बहन चोदा। ये भगवान क्या जुल्म है। वही तो खिलाड़ छोड़ी नहीं हो के छाट लगे। खिलाड़ तो लगे रे बकचोदी देखी में हमरा काहे कि भतरा से करा नहीं सुन रहे ये है मोट मोट खोए तो घोड़ा वाला। केकरा से तो मजा उठे में जब भतरे नहीं हो दांत लगे। बेला ना हुर के मजा उठाई हां तोर भतरे हो गड़ चाट लगे। डीजे मुलायम सिंह शाबाश बेटा। भाई तो वीडियो खत्म हो गई, ठीक है। अगर वीडियो हमार मजाक बने तो चैनल पर सब्सक्राइब कर दो बेटा मत क्लिक करके, ठीक है। काहे कि चैनल पे ऐसे अगर फाड़ा छिना वीडियो तेरा तो नोटिफिकेशन जी तो ठीक है। लाइक कमेंट कर ऐसे वीडियो दिमाग पे मत लिया, ठीक है। काहे सब कलाकार को इज्जत करे टाइम पास के लिए बनावे, ठीक है।